आकाश। हाँ, हमारे आचारी तो आचारी छे, पण वो नाम हमारे भुला जावा छे। असो कतरा कुंटलेर बुंदी काढायला लागले, तो आहे तो धार काढ निकळ रीच कोनी। कोनी, मांदळ काढ रे भाऊ। हा। तर हमारे दोई आचारी, हमारे साळ, इंदूर दोई सामुती 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। हमारे गणेश महाराज इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम दयाळा, रूप तारो सुंदर श्याम। असे प्रकार जो श्याम सुंदर रूप जो छ भगवंतेरो, वो कानिफनाथेरो जो रूप छ, वो रूप हमारे रुक्मिणा माऊलीरे जो हृदयेर माई र। तर असे प्रकारे अब जगेर माई जाग जाग, लोक कच कोई भाटाम कोई मूर्ती रच काई, भाटाम कोई देव छ काई, यम कोई देव छ काई। परंतु असे प्रकारे ये जागेर ऊपर हमारे ये जो सारी जो खेडा जो छ, ये सारी खेडारी भूतळी जको काढेरो काम येरे हातेर माई, अन कसोई भूत रे दागाऊ, वो भूतेरे जको लट्टा पकड धाणीन ओन जको, आणि खेचन काढेवाळी हमारे रुक्मिणा माऊली। हा, करताणीन हमारे गोवर्धन गोपाल राठोड, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छे, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम, तुझो निर्धार असो करू विचार। होती तू दुस्तर करे सारू पार। हमारे शेषराव भीमराव राठोड, इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। कुणसो निर्धार असो करू विचार, भवसिंधु दुस्तर तरे सारू पार। ये भवसिंधु दुस्तरे माईती, ये संसार रूपी सागरे माईती पर जायेर साधन काई छ? अन असे प्रकारे पर जायेर जो साधन छ, उ साधन लेताणी अन हाव नावेर माई बेसताणी आणि हमारे रुक्मिणा माऊली हाव साधनेर माई बेसताणी अन ओ सागरे माई नाव घालताणी परली काठ चलेगी। करताणीन हमारे कंवर सिंग आडे, ये हमारे समधी भी आणि हमारे साळो आणि ये हमारे माऊलीर बंधू, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। हमारे आकाश याडीर जावाई, हमारो भी जावाई, हाँ। आकाश बेबी, हाँ, ये दोई सामुती 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। रूप तारो सुंदर। सागर, म सागरेर लहरी। तो प्रभु परमात्मा, हा, तार न हमार बरोबरी वे सकेनी। हो। करताणी तोन ये जागेर ऊपर हाक माराचा, अन तू हमनेन बुद्धि दे शिवाय तार नामेरो वर्णन सुद्धा हमनेन करतो आयेनी। बरोबर। रूप तारो सुंदर, श्याम, रूप तारो सुंदर। चायनी रे मान, चायनी अभिमान। बाबा। नाम तारो लेतू देवा, चायनी अनुमान। नाम लेतू फुटो भाटान घाम। कुणसे भाटान? हा। ई गोटा जो भाटा रच। अरे वा। ये भाटान कारागीर वोन ठेचन ताणीन आकार लियावच। ओच भाटार, हा, मूर्ती बणा नाखे। हो। ऊ मूर्ती आपण सवार प्राण प्रतिष्ठा वेवाळ छ। बाबा। आणि ऊ जो भाटा जो छ, हा, ओन कारागीर ठेचन ओन मुंडो बणा ताणीन, हा, थरेन लगा दच, पायरीन लगा दच। बाबा। परंतु, हो, भाटान घाम फुट। वा। भाटान कोई घाम फुटच काई? हो। फुटेनी। हा। परंतु भाटा कुणसो? अरे वा। की 3.5 हात। अरे वा। ई जो स्थूल देह छ, हा, ई हुबो भाटा। वो भाटा तरी थरेन लाग जाव, पण ई भाटा थरेन लागेनी। अरे वा। येन साधू संत ठेचन ठेचन परेशान वेगे। थरेन जर लागो तो वतेतीच भीत वळ कर नाकच। वळ कर नाकच, असो गोल भाटा छ ई। हो। आणि जर कधी एकना थरेन लागो काई, पण कामच छेनी। तर ओर कल्याण वे जावच करताणी। अरे वा। करताणी हमारे दिनेश प्रल्हाद राठोड, याडीर बेटा, इंदूर सामुती 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। रूप तारो सुंदर, श्याम, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, श्याम, रूप तारो सुंदर। हा, हमारे गीता दिनेश राठोड, याडीर बोडी, एर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। तर बाबा रे, साधू संत तळमळेती केवे छ, हा, असे प्रकारेरो जो रूप सुंदर श्याम छ, बाबा, ई हृदय माईर खाडल। हो। अरे बाबा रे, हो, ईश्वरेर भक्ती बिना जन्म जीने व्यर्थ छ। हा। जसो छेळीर गळे मा आसळे रच, हा, ओर माई दूध रेनी, रेनी। वो थोती रच। हा। उसी प्रकारे ए संसारेम जन्म लेताणीन, हो, ईश्वरेन जाणेनी, हा, जेरो जन्म व्यर्थ छ। ओरो जन्म थोतो छ, आसळे नाही। हाव। हा। जसो मृगजळेरो पाणी देखन तानेल्यार तरस जायनी। हाव। किंवा करंदारो घसा देखन राजहंस तुच्छ मानच। हा। तसो हाई संसार। बरे। ज्ञानी जनेन पोकळ वाटच। हा। आणि अज्ञानी जनेन ये संसारेम दुःख बी जरी हो, बरे, तरी सुख वाटच। बाबा, ओर हाते पठाई येतच महाराज। हो। हो। जन्म मरणेर दुःख न भोगताना, हो, न त्रास वाटता, हा। ए संसारेर माई उल्हासेती श्री व द्रव्य चाहे, आप्तजनेम सगासेणेम लौकिक घणो। वा। मारो नाम मोटो विया असो वाटो छो। हाव। पहिली पत्नी पुत्र छेनी। छेनी। अब दुसरो वाया करू छु। हा। असो भी विचार आवच। अरे वा। परंतु धर्मे करता पैसा खर्च करेनी। हा, हा। असे वेडे जन मोहेम भ्रमण। अरे। मारो घर, गाई, घोडा, कुटुंब मसी मार सकच। अरे वा। म तरुणपणेमा धन जोड मेलो छु। हा। वृद्धापणेमा, बुढापणेमा, स्वस्थपणेती बेसन खायूं करन कच। वा, वा। परंतु बुढापणेमा हो। दम्मा, खोकला व कान बहिरे वेजावच। नेत्र अंधत्व वेजावच। हो। हात पग ढिल्ले पड जावच। अरे वा। मन चिंताती व्याकुळ वेजावच। हो। आणि कच की अब काई करू? काई? मारो जीव कासावीस वेरो छ। वा, वा। अब काई करू? हो। द्रव्य कत छ? हा। सराणे कन मेलो? अब काई करू? हा। बाल बच्चा केर भरोसे मेलू? हा। असे घोटाळे पड जावच। अरे वा। परंतु आपण गती काई छ? हो। एरो विचार करेनी। करेनी, करेनी। पछी जीवेर गती काई वेजावच? वा, वा। चोर धन चोरन लेगो। हा। आणि बाई कसे पिसी जतन करो। हा। असो जगेरो घोटाळो वेजाय उपरो। हा। सारी घर प्रेतेन वेचन रोते बेसच। बाबा। धन जेरो वेतो जको लेन चले गो। छोरी वायार माई गीत गावच। हा। अबली माया ओ वाया गेले, अबली माया ओ वाया गेले। अबली माया ओ वाया गेले, अबली माया ओ वाया गेले। जाती होती वो जाने मेले, जाती होती वो जाने मेले। पालन पोषण मोठ करताणीन दुसरेर हवाल करदाचा। अरे वा। जर उगच आपण माया वाया चलेगी करताणीन बाई गीत गावच। हो। उसी प्रकारे। हा। महाराज आंगे वाय ठीक तो ठीक, नी तो दी मिना होटल लायर ताकत साहेब। असे प्रकारे छ। हो। करताणीन। हा। कोणाचे हे घर? बाबा। हा देह कोणाचा? हो। आत्माराम त्याचा तोची जाणे. बाबा। मी तू हा विचार, हा, विवेकी शोधावा, गोविंद माधवा याच देही. बाबा। छेनी रे घर, छेनी दरबार, छेनी तारो दरबार. छेनी रे घर, छेनी दरबार, काय तू गोविंद. छेनी रे घर, छेनी दरबार, काय तू आहो, छेनी रे घर, छेनी दरबार, काय सुतो बिन घोर. छेनी रे घर, छेनी दरबार, काय सुतो. आहो, छेनी रे घर, छेनी दरबार, काय सुतो. अहो, मी तू हाई विचार विवेकी देखोर. गोविंद माधवा ये देहेम बेठोर. आणि ये देहेर माई बेठोच करताणी ओरेज भरोसेर ऊपर हमारी याडी आज पूर्ण संन्यास आश्रम काढन चलेगी. हा। भक्ती घणी छ। हा। घणी भक्ती छ। बाबा। परंतु हा। संन्यास आश्रम करण के बाबा। अशी कठीण भक्ती छेनी। हा। विश्वामित्र हा। लोखंडेर चणा खादो करण कच। लोखंडेर चणा। लोखंडेर चणा ये छेनी। हा, हा। आपणे मायरो जो विकार छ, अरे वा। ये एक एक विकारेन दाबेरो करण के तो ई जो लोखंडेर चणा छ, अन असे प्रकारे वो एक और, जो संन्यास आश्रम र, एक तलवारेर धार रो। अरे वा। असे प्रकारे वो संन्यास काढताणीन चलेगी, हा। करताणी उंदरो बंधु गोरख हरिदास राठोड आडे गिरनरा तांडा नी हमारे शिष्य इंदुर सामुती सुद्धा बेनेरे आत्मान 12 महिना वेर बाद वो आत्मा सद्गतीन लागेवाळो छ। हाव। करतानी उ सदेर जागेर ऊपर जाई चाव। हा। करतानी 51 रुपया देमाव छ, धन्यवाद। हा। शांतीलाल जाधव, हा, हमारे गणेश महाराजेर साडू। गणेश महाराजेर साडू घणे जोर मारे जरा पिसावडीती। हो, तर, हा। मसत देनेर माई आये छ नी? हाव। तर ओंदुर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। जेनी रे घरात रे। त्रिपुटी वेगळो, हाव। सहस्र दळी सूर्या जसो बेठो निराळो। बाबा। असे प्रकारेरो दसवे द्वारेर माई भगवंत बेसेवाळो। हा। आणि वशी भक्ती करतानी, हा। दसवे द्वारे मास काई चीज छ, हा। हऊ चीज देखे सारू, हा। ये हमारी माऊली, और नातेर माई, हा। संसार त्याग करतानी, हा। और नामेर माई चलेगी। खरंच। करतानी हमारे, हा। प्रल्हाद महाराज, हाव। इंदुरपती, इंदुर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। जेनी रे घर, जेनी रे असे प्रकारेती साधू संत के दिने, नाशिवंत देह नासेल हा जाना, का रे उच्चारण राम नाम। अरे नाशिवंत देह एकदम नाश वेतानी चल जायवाळो छ। पण हे मानवा, तार मुंडेम रामेरो नाम का आयेनी रे? ओ भगवंतेरो नाम ल। 84 लाख योनी जो आपणेन फरेर छ, ओर माईती अधिक पार तरी योनी आपणी कमी वे जायवाळी छ। करतानी नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो नाम करालेवाळो। आओ नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो। आओ नाशिवंत देह नाश जायवाळो रे, रामेरो नाम। नाशिवंत देह नाश पायवाळो र, रामेरो नाम कढा लेवाळो। कढा लेवाळो। बाबा। 85 लिहूं, हा। 85 लिहूं, 85 कढा। 85। साण साण मनक्या कच? हा। अबेच काई वच? दर्शक बुढे वे जाणू, हा। जन लेणू, बाई बाई मसत देण्यार भळी छ, हा। जगो दमच कोनी मार री छ। हा। या, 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 या। जागेर केरी आहे। पण अब एक दिकड़ी बोल थाने ना, मार कार्यक्रम म समाप्त करे आलो छू। आकाश महाराजेर कावत या। वेदेती निराळो। हा। फुकटेरो नाम दिनो जको कोनी कळो। हा। अन जर वोन पिसा लागते तो कोई नाम कोनी लेवाळे रा। हा। असे प्रकारेती। हा। पछ नाम जो